नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी का टुनटुन यादव और बतावत बहुत खुशी हो रहा बा कि हमारे जिगर के टुकड़ा भोजपुरी के बहुत ही अच्छे मिजाजी सिंगर बड़े भैया रविंदर रॉक्स यादव जी का एगो चैनल खुलल बा, रविंदर रॉक्स यादव ऑफिशियल। उस चैनल के रउआ सब सब्सक्राइब करी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी भैया के। नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई गायक रविंदर रॉक्स यादव जितना भी लोग देखा था सबके प्रणाम करत नहीं। हम बता दी कि हमारे एगो चैनल रविंदर रॉक्स ऑफिशियल यूट्यूब पर चैनल खुलल बा, रविंदर रॉक्स ऑफिशियल। हमार हर गाना, हमार हर अपडेट वो चैनल पर देखे के मिली और वो चैनल हमार ना है, आप सबके है। अब सब कोई के वो चैनल पर गाना देखे के मिली। तो आप सबसे हाथ जोड़ के आग्रह करत नहीं कि यूट्यूब पर रविंदर रॉक्स ऑफिशियल सर्च करके ओकरा के सब्सक्राइब करी जाए, लाइक करी जाए। अब आवे वाला हर वीडियो हमारे चैनल पे मिली और बाकी भाई लोग के भी मिली। तो आप लोग से रिक्वेस्ट बा कि जितना भी लोग देखा था एक बार चैनल के खोल के और हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी। धन्यवाद।